जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक अउ हमर ब्लॉग वीडियो म आप सब्बो झन के स्वागत हे। तो वीडियो म बने रहा, आप मन ला दिखात ही कि हम का का लगाए हवन खेत म। चिट्ठी अपन देखा ली है, कहाँ पे पीछू, कहाँ पे लास्ट में देखा। मैं जाता हूँ खेत नहीं, इहें पास लगाए हैं। दे देख सकता। अउ वो साइड लगे हे, मैं दिखावत हूँ आप मन ला। सकता संगवारी हो, यह हरे टमाटर, मुरई भाजी, उनमा पालक भाजी लगाए हन। एमा प्याज के गाछी हवे, निकल गे हे, अंकुरित हो गे हे, देख सकते हैं दे। अउ फिर यह साइड धनिया पत्ती, एहू मा धनिया पत्ती, एमा मेथी भाजी, ओहू मा मेथी भाजी लगाए हन। ये साइड किनारे किनारे मा चना लगाए हन। इन बंधा गोभी आए, अउ फिर इन साइड साइड मा भिंडी लगाए हन। देख सकता है दे, एक भी जगह खाली नहीं है। लाल भाजी, एखर साइड साइड मा मुरई भाजी लगाए हन। एखर बीच बीच में कद्दू कौआ हवे, चन्ना। यस, देख सकता मटरा, यह भी भिंडी, यह भी भिंडी, इन सब देख सकता हुआ है। बंधा, बंधा, हाँ, बंधा। या एक, या दो, या तीन, तीन व चार, एक, दो, तीन, चार, चार ठो ओमा लगाए हन लाल भाजी। इखर किनारे किनारे मा वो लगाए हन मुरई, दे मटरा फिर से, एमा लहसुन अउ भाजी दोनों एक मा लगाए हन। ये नाली, एमा से पानी आथे, एमा जब ये सूख जाथे तब एमा पानी पलाए बर एमा ले पानी आथे। एखर साइड साइड मा पौधा लगे हे संगवारी हो, तेखर सेती मैं एमा रेंगत हूँ, किते कि एक भी जगह खाली नहीं है एमा। अउ फिर एमा टमाटर लगाए हन, ये दे देख सकथा। यहाँ से उन सब मा भी लगे हे, वो वाले लाइन मा नहीं लगे, सबसे लास्ट वाले लाइन मा ओखा अभी जस्ट बनाए हन, देख सकथा वहाँ से। अउ फिर यह साइड से पानी आथे, यह साइड से नाली बनाए हन। वह टंकी देख सकथा, वो टंकी थोड़ी थोड़ी बहुत दिखत होही, वही से पानी आथे। अउ फिर इन्हू बंधा, अउ फिर एमा संगवारी हो आलू लगा रहेन तेन सड़ गे रहिस, त फिर से अब पलिया बना रहेन त खाली तो नहीं छोड़बो ना, तेखर सेती वो बंधा गोभी के वो बचे रहिसे तेन ला लगाए हन। अउ फिर ये साइड इन सब में पूरा लगाए हन। अउ फिर ये लाइन में भी मटरा, इन पलियन में बंधा गोभी लगाए हन। अउ एमा भी चन्ना। अउ फिर या लाइन में बंधा लगे हे। अउ फिर या लाइन में फूल गोभी लगे हे। दोनों सेम सेम दिखथे, बट अलग अलग हे। एमा बंधा लगे हे, एमा फूल गोभी लगे हे। ये दे, देख सकते हो, एहू में फूल गोभी लगे हे। इन सब मा जैसे टमाटर लगाए हन, टमाटर, ये लहसुन, यहाँ पास देख सकते हैं। देख सकते हैं दे, मटर भी है साइड साइड में लगाए हन। इतना बड़े बड़े हो गइसे, खाबो तो मजा आ जाए। अरे यार, कैसे सोई हे, बड़े बड़े हो गए हे। ये नार ढलंग के होता है का? ये संगवारी हो, नार ढलंग के होते, नार ढलंग के नहीं, नार वाले होते। तेखर सेती मोर ख्याल से सोई गे हे। देख सकता है, दे, दे, आई दे, ए दे, मुरई, उरई, मतलब एक भी जगह खाली नहीं है। इन में मुरई लगे रहिसे संगवारी हो, लेकिन हम कचर खूंद के रेंग रेंग के वकर डारेन। इन सब मा, मतलब एक ही रेंग रेंग इन तो कुछ जगह बचा देहन, नहीं तो फिर इनमें से इतना दूर से जितना जगह लगे है, इन सब जगह मा रेंगे के जगह नहीं है। हाँ तो संगवारी हो, आज की वीडियो इतने तक। और फिर हमर वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करिहा और फिर बेल आइकन के बटन दबइहा और फिर हमर वीडियो का ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा, हमला सपोर्ट करिहा और फिर हमर मदद करिहा सब्सक्राइब करके। संगवारी हो, हमन फिर मिलथन अगले ब्लॉग मा, वीडियो मा बने रहा। और अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करिहा, तो फिर से बोलत हँव संगवारी हो, एक बार फिर से कि हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। और फिर जेन वीडियो नहीं देखे पाइहा, तेला सब्सक्राइब करके देख लेवा। और फिर हमर वीडियो सबसे पहली तुम्हर तक पहुँचही। हमर वीडियो ला सबसे पहली देखे के फायदा उठावा।